मेकविल मे इसलाउद नामल रुणी नामल मित्र बेसिल फैल मेकती उपयागत् दीपल उपयागत् कुहुमद उपकर बेरव तीन दीपल इक अर्थम बेसिल रोहन राजपक्ष उपयागत् आकार हेलिक्रीमट नुह की अंत में मुदल भावित मलवान गगबट पारी इडमक सह दीपल मिल दीग नीम ඊළඟ තියෙනවා බැසිල් රාජපක්ෂ රෝහණ රාජපක්ෂ යන 2010 11 ඒකේ විස්තරිත විදන් ඔප්පුවක්ම තියෙනවා හොඳේ ඊළඟ එක තමයි බැසිල් රාජපක්ෂ රාජපක්ෂ 2010 11 25 වන දින අංක 11.3 මහවත්ත පාගල මාපිටගම මාපිටගම මල්වාන යන ලිපිණි උපයාගත් ආකාරය හෙලිකිරීමට නොහැකි අන්දමේ මුදල් භාවිත කර අක්කර 16ක විශාල පොල් ඉඩමක් හා රුපියල් මිලියන 64ක මිලදී ගැනීම සහ එහි රුපියල් මිලියන 125ක් වටිනා ඉඩමක් ඇති කිරීම පිළිබඳව පැමිණිලා තිබෙනවා बेसिल रोहन राजपक्ष विषय उपयागत आकार हेलिक्रीमट नुहकियां मे मुदल भावित कर अंक विसियाट ए ब्राउन्स हिल ब्राउन्स हिल मात्र लिपिने इडमक मिल दीगे नीम इडम मित्र सिद्धुकनलद बेसिल राजपक्ष यन आय उपयागत आकार हेलिक्रीमट नुहकी अंद मे मुदल भावित कर अंक विसियाट ए ब्राउन्स हिल मावते मात्र लिपिने अंक एक ही रूट दिखक वापस इडमक रुपया मिलियन पनाकट मिल दीगे नीम මේ වගේ දීපල රේසුතම ඒකෙ තිබෙන්නේ ඒ පිළිබඳ ඔප්පු තිරප්පුවල ලේඛන ඔක්කොම තිබෙනවා මේ ෆයිල් News First ජනතාව සමග